अरे हटीली, छाया बिलगी हो तो एक लोटा छाया दे दे उरे नै ल्या के। अजी छाया ना बिली अभी, चाय बन रही है, इबी ला रही हूँ। चाय बन रही है तो एक कप चाय पकड़ा दे, इसी तै काम चला लेंगे और के करें। लो जी, चाय पियो, छाया में तो अभी टाइम लागेगा। चल बा, चाय तै काम चलावांगे इतने। पर हटीली, तू मन्नै एक बात तो बता। तेरे वे दोनों छोरे कहाँ हैं? अजी सो रहे हैं अभी दोनों। सो रे? अरे यू कोई सोण का टाइम है? लोग तो खेतों में जा लिए, ये नवाब पड़ के सो रे अब लो। उठ जावेंगे। के उठ जांगे? पर इनकी भी गलती ना, वारी लो तो बहुओं का ट्यूशन चलता होगा, फेर उनकी टहल टकोरी में लग जाते होंगे, फेर काहे को नवाबों की आँख खुलण लग रही भाई, बिगाड़ दिए तन्ने। अजी कोई बात ना, मैं ठा दूंगी। तू के ठा देगी? रे मका नवाबो, खड़े हो लो, दोपहरा हो गया, धूप सिर पर आ रही, अब तो पिंड छोड़ दो इन लुगाइयों का, लाड प्यार ने बिगाड़ दिए। ठीक है, ठीक है। नमस्ते बाबूजी। नमस्ते। नमस्ते जी, नमस्ते। नमस्ते बाबूजी। नमस्ते बेटा। नमस्ते माँ जी। जीती रहो, थारे सुहाग बने रहे बेटी। अरे लाली, एक बात म्हारी भी सुन लो दोनों। इन दोनों छोरे नै रात को बखत ही सुआ दे करो दूध दाध प्या के। सुसरों की तड़की को आँख ही ना खुलती। ठीक है बाबूजी। समझाती रह कर इन्हें भोडियों ने। मैं न्यू कहूँ थी जी, ये मोनू और ये सजीली ससुराल जावेंगे, कोई काज है। रे काज तो हो उनके, नुकसान हो म्हारा। काम का टाइम चाल रहा, फेर हो आवैंगे। अजी ये काज रोज रोज ना होते। काल ने सोनू और रसीली भी जावेंगे। फिर तो हटीली एक काम कर, तू भी चली जा, बसु चार ली अर मैं दोनों पोवेंगे अर खावेंगे, और के करेंगे? अयो अप्पा, तुम हमको बताती, हम क्या करती? यन्ना रसगुल्ला माइंडेड। चुपका खड़ा रह, बताऊं जी, के करती जी। अरे एक काम करना तुझे आज, यू सारा कुणबा इस घर को खाली करके जाती, अर तू आज खाणा बनाती। अयो अप्पा, हमको बस चावल बनाना आती, इडली डोसा बनाना आती, इडली सांभर बनाना आती, तुम खाती है? यन्ना रसगुल्ला माइंडेड। बापू राम राम। राम राम, राम राम। राम राम। आगे दोनों राम बलराम। मका क्यों तेरी आंखों में शर्म ना रही? सुसरे ठलवो, 10 बजे लो पड़ के सोवो तम। खेतों में काम थारा फूफा करा करे, कुछ हिल्ला भी कर ले करो। बापू आज तो बाजार जाणा मुझे, लत्ते चावल लेणे, कल को ससुराल जाणा मुझे। बाबू मन्नै तो आज जाणा, इब्बे तैयारी करणी। भाई यो चोखा रहेगा। भाई जब तम सारा कुणबा जाण लग रहे, आज हम भी छुट्टी मारेंगे। बेटे, बन गई बात। चलो ठीक है, मैं भी सत्संग होके आऊंगी। सत्संग? मैडम, मैं आपके साथ चलती, आप ढोलक बजाती, मैं वहाँ पर नाचती नाचती, ढिंचक ढिंचक, यन्ना रसगुल्ला माइंडेड। अरे चुपका होकर खेत में चला जा, तुम ढोलक बजाती, मैं नाचती। और तू भी सुन ले हटीली, इन बाबाओं के चक्करों में ना पड़े, इन्होंने तो पूरे देश का बेड़ा गर्क करके गए रखा। ना जी ना, मैं तो जाऊंगी। म्हारे गुरुजी ऐसे वैसे ना, मैं तो जाऊंगी। अरे सब ऐसे ही है, तू टाल कर जाने की। सब जेल में सड़न लग रहे, किसी को तो उम्र कैद बुल रही, किसी को फांसी की सजा बुल रही। अरे एक मेरा बेटा तो रात तो जेल में गाने गावे, "You are my love charger, you are my love charger." और रात तो पुलिस वाले उसे चार्ज करे। चल बे चार्ली। सत्संग में जागी यू। अरे मेरी गैल। हम भी चलती, मजा आती। सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए, वे घूंघट मेरा उतार के। के बात मैडम, आज तो मेकअप भी चल रहा, गाना भी चल रहा। के बात, किसने कत्ल करने का इरादा है? तुम चुप रहो जी, जल्दी से जाकर तैयार हो जाओ। पता नहीं ये लुगाई इतना फैशन क्यों करे, फिर नु कह लोग हमने छेड़े हैं। जाल जितना घणा खूबसूरत होए ना, पंछी उतना उसमें फंसाया करे। इतना भी नहीं जानते लल्लू राम। मन्ने तो तू कुछ भी कह ले, पर मेरे ते एक बात बता। तू भी किसी पंछी ने फंसाण की सोच रही के? नहीं बाबू, मैं ते एक ते ही परेशान हूँ, जिसने रोमांस का कोई बेरा नहीं, बस वो ही देसी स्टाइल ते प्यार करे। के कहा? फेर का कहिए? छोड़ो, छोड़ो, कुछ नहीं। मैं यूं कहूँ थी, हाँ। जब तुम मेरे बापू ते मिलन गए थे मेरा हाथ मांगण, मेरे बापू ने थारे से के कहा था? तेरा बाबू अपनी दोनूं आंख बंद करके न्यू बोल्या, हे भगवान, जिस मूर्ख ने टोहण खातर मन्ने धरती आसमान एक करके धर दिया, तू उसने इतनी जल्दी मेरे ते मिला देगा, मन्ने बेरा नहीं था। क्या? रुको, तुम ठहरो जरा, मैं तुम्हें छोड़ूंगी नहीं, मैं तुम्हें छोड़ूंगी नहीं। तुम मुझे बहुत परेशान करते हो, करते हो ऐसा, क्यों करते हो ऐसा? सुनो तो, अरे अच्छा एक बात बता, जो मैंने नई कविता लिखी, तन्ने उसके नाम का पता क्या है? मन्ने के बेरा थारी कविता का के नाम से? आग, पाणी और धुम्मा। तब तो थारी कविता का एक ही नाम से, होका। अच्छा रे, तन्ने पता है? चलो वो सब छोड़ो, मन्ने यूं बताओ, लोग शादी ते पहले के करे हैं? लोग शादी ते पहले अपने भविष्य के बारे में सोचें और खुश हो जाएं। और शादी के बाद? शादी के बाद अपने अतीत ने याद करें, रोएं। अच्छा, मन्ने एक बात बताओ। हाँ। किसी स्त्री पुरुष की जान निकल जावे, तो उसके अतीत के जानण के बारे में के उपाय है? अगर किसी माणस के दिल की धड़कन अगर बंद होगी, तो समझो वो मर गया। और औरत के? अगर किसी औरत की जबान बंद होगी, तो समझो उसकी जान गई। अच्छा, तुम मेरे गैल प्यार करो हो? कति अपनी जान ते भी ज्यादा। जे मैं मर जाऊंगी, तुम रोओगे? कति अपना आपा पीट पीट के ना तीनों बिघन मचा दूंगा। अच्छा, चलो तुम रो के दिखाओ, किवें रोओगे तुम? अच्छा, तू एक काम कर, मर के दिखा, क्यूकर मरेगी? आय हाय मेरी जान, नाराज मत होया कर तू। ओहो, तेरी रेशमी जुल्फों ने भी बिल्कुल कहर ढा रखा। हाय हाय हाय, तेरी ये सेक्सी जुल्फें, जी करे इन्ने सूंघे जाऊं, सूंघे जाऊं। तारीफ के लिए शुक्रिया। अरे तारीफ नहीं करता, सुन तो लिया कर पूरा शेर मेरी सजीली। सुनाओ ना। तेरी इन रेशमी जुल्फों ने मेरी जिंदगी में कहर ढा रख्या है। कदे तो मिले मन्ने सब्जी में, कदे मिले मैं रोटी में। हटो, हट। तुमसे कभी मैं बात नहीं करूंगी। तुमने सारा का सारा ना मूड खराब कर दिया। अरे सजीली सुन तो, अरे सुन, सुन, अरे सुन मेरी जान। सजीली सुन, सुन तो। मखा यार साली तू तो खामखा नाराज हो रही, मैं तो मजाक कर रहा था। हुड़गा, हुड़गा, अनन्ना काटे ना हुड़गा। तन्ने बेरा से मन्ने ए बेहुदा मजाक पसंद कोन्या। अच्छा चल मेरी लाडो, नाराज मत हो, मैं तेरे हाथ जोड़ूं, तेरे पैर पकड़ूं। अयो अप्पा, ये मैं क्या देखती? मोनू भाई सजीली भाभी के हाथ पैर जोड़ती, यानी रसगुल्ला माइंडेड। हम छुप के देखती। और देख, तेरा पसीना आ रहा कितना, सारा मेकअप पसीने में खराब हो गया। परे को हो ले, इब मेरा बीपी हाई हो रहा है। कदे तेरे गैल ना ऑटम ना हो जा, परे नू हो ले। अयो राम, इस घर में आज ये कौन सा साउथ की फिल्म चलती जो हीरोइन हीरो को धक्का मार के भागती? हम देखती। अयो भाभी, तुम इतना गुस्सा काय को होती जो मोनू भैया को धक्का देती है? यान्ना रसकाला मांडर। तू बड़ा आया हिमायती कहीं का, परे को हो ले तू भी। आसो भाभी, आसो। हमें धक्का देती, चलो हम तो नौकर जी आपका, पर मोनू भैया तो आपका हस्बैंड जी। काहे का हस्बैंड? काम का ना काज का, इससे अच्छा तो मेरे हेयर बैंड है, कम से कम मेरे बालों से चिपके तो रहते हैं। अब मोनू भाई, मैं तुमको चाटूं, तुम मेरे को चाटो जी। अरे, अरे, के बात होगी? ये सांझी भर के थोबड़े किन्ने बना दिए थारे? अरे चार्ली के बच्चे, यू मुंह पे गोबर क्यों लेस रखा है? बताता क्यों नहीं? अयो अम्मा, हमारे मुंह पे एलर्जी होती, तो हमने सोचा कि गोबर लगाने से एलर्जी खत्म हो जाती, इसलिए हमने गोबर लगाया अम्मा। अर तेरा के हो गया भाई? अरे माँ, वो सजीली नू कह थी, अक मुंह पे खड़ ला ले, अक तेरा मुंह गोरा हो जागा। मन्ने तो ज्यां तै ला ली थी। अरे बावली पूछो, जो खड़ लगाणे तै सोणा होण लगा आदमी, तो ये क्रीम पाउडर की सारी फैक्ट्री बंद ना हो जांगी? अरे मोनू, तू तो अपनी बहू ने लेके ससुराल जावे था। अरे ये सजीली कहाँ है? माँ, वो सजीली ऊपर नीचे, वो सजीली। देख री हटीली, यो चार्ली का बच्चा है ना, बड़ा जालिम आदमी। इसे सारी बातों का पता रहे, कौन कहाँ जा रहा, कौन कहाँ तै आ रहा। अर वो सोनू कहाँ जा रहा भाई? सोनू भैया अपनी घरवाली को लेके शॉपिंग जाती, और उसके बाद में वो आती, फिर मोनू भैया जाती, फिर सोनू भैया जाती। यन्ना रसकल्ला माइंडेड। चुप का खड़ा रे। अरे, इस मोनू की सुसराड़ में तो कोई फंक्शन है, सोनू की सुसराड़ में के प्रोग्राम है? मन्ने बेरा कोनी, पता नी कुआ पूजन है, पता नी जन्मदिन है, के है। रसीली बता रही थी, फोन आया था। भाई, किसी का कुआ पूजो या किसी का देवता पूजो या किसी का तेरहमी हो, सुसरा काम बिगड़े है म्हारा। भला कुछ बात है यू? तुम चिंता काय को करती, हम तुम्हारे साथ होती। चुप का खड़ा रे, हम करती, काम कुछ करता नी। तेरा सुसरा बोले भी जनानियों की ढाल है। हम मुंह धोती। वहाँ बहू तैयार हो ली होगी और तू खड़ा खड़ा क्या कर रहा है? ये खल मुंह पे लपेटे, जाता क्यों नहीं है? आज तो मजा आ गया घूमने फिरने में। पूरा मजा आ गया। मैं तो बाबू के आदेश की बाट देख रहा था, नी मैं तो यूं लगा कदी का धो ल्यूंदा। जा चला जा, इतना आज्ञाकारी ना बने, इसे थोबड़े को साफ कर ले जाके। सुसरे ने दिमाग खराब कर दिया, देखे कितनी गर्मी हो रही, पसीने टपक रहे। चल वहां बैठेंगे चल के। गर्मी ने भी हद कर रखी भाई, कुछ तेरे बाल कोन्या फजीते कर रखे। बापू, यू के रोला रुक्का सा हो रहा था? अरे रोला रुक्का हो या किसी के सिर फूट जाओ, तने के मतलब है इस बात तै? तने तो हांडण फिरण तै ही फुर्सत ना लगती। अरे मोनू, तम मरद बीर दोनों तड़के ते घर ते निकले हुए हो, सांझ ने आके घर में घुसे हो, कुछ शर्म लिहाज ना है तुम दोनों ने? अरे माँ, एक तो मोटरसाइकिल खटारा, जाती बरिया पंचर हो गया, 1 घंटा तो जिब लग गया, आती बरिया फेर पंचर हो गया, 1 घंटा जिब लग गया। इब तू नू बता दे, मेरी के गलती इसमें? हाँ बेटे, गलती तेरी ना, गलती तो सारी समय की। गधैया पंजीरी खा री अर कुत्ते चॉकलेट खा रे। अरे कौन पंजीरी खा रहा भाई? हम तो रसगुल्ले पेलेंगे ठंडे, रसमलाई खाऊंगे, घी बूरा खाऊंगे। तू एक बात बता, तू इब तक था कड़ै? ਓਏ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਸੀ ਤੁਸੀਂ ਕਿੱਥੇ ਲੇਟ ਹੁੰਦੇ ਹੋ। यो है लिया नारद मुनि। तू ये बता दे भाई, फेर कित था यो? ਓਏ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਸੀ ਇਹ ਰਸੀਲੀ ਭਾਬੀ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਗਏ ਪਤਾ ਕਿੱਥੋਂ, फिल्म देखने, रोमांटिक रोमांटिक फिल्म देखने ਗਏ ਸੀ। और फिर इंटरवल ਹੋਇਆ ਸੀ और फिर रसीली भाभी ਨੂੰ ये रसमलाई ਖਵਾਈ ਸੀ और रसमलाई खुआने के बाद में ये ਉੱਥੇ ਤੇ ਆਈ ਸੀ। ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਗੱਲ ਦੱਸੋ, तुम झूठ क्यों बोलता जी, हैं? पक्का नारद मुनि है साला, सारी खबर पक्की रखे है साला लंकारी।